आयो आबा भाई बहन मन और Saint Joseph school के प्रिंसिपल के सर का नाम? एंथोनी सोरेन। एंथोनी सोरेंग, एंथोनी सोरेंग सर और हमनी के आशा के संगे मोर संगे अवल मोर हतीर्थ बंधु किने आई गले। हमनी के कॉलेज के प्रेसिडेंट मान है, सेक्रेटरी मान है, हमरे সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা মাৰ্ঘেৰিটা আঞ্চলিক সমিতি মহকুমা सब डिवीजन के प्रेसिडेंट मैं श्री जर्नल मिंज। मैं रही। যেহেতু हमरे एक्स आदिवासी छात्र সন্থা बोलने से ने आदिवासी स्टूडेंट यूनियन बोलने से आदिवासी समाज के प्रति हमनी के दायबद्ध है, हमनी के रिस्पॉन्सिबिलिटी है, हमनी के बहुत करणीय काम मान है। হয়তো তহরে মান बहुत कोई हिया आदिवासी जातिটাকের প্রতি, আদিবাসী সমাজটাকের প্রতি নিশ্চয় চেতনা है, सेंटिमेंट है। নিশ্চয় তহরে মানকের জাতি, हमनी के जाति जनगोष्ठी के भाषा, कला, संस्कृति, हमार जे भी माटी भेटी है, हमार जे बेटी है, इकर प्रति हमनी के निश्चय दर्द और हमरे महसूस करा थी। सेका लगिन तोहनी के बीच में एकदम देरी होने भी हमरे यहाँ आई ही, किंतु हमरे एक एक ठो महकुमा के लगी, एक एक ठो কি বলবো, আঞ্চলিক के लगी, एक ठो कोना के लगी, एक ठो रीजनल के लगी, হয়তো एक छोटा सा एक जगह के लगी हमनी के बड़ो बड़ो सब आए रहन तोहरे के बीच में निश्चय बता बुझाता no. District level, central level के सब हमनी के आदिवासी छात्र संस्था के सब तोहरे के ये परिस्थिति, ये समस्या जे है, इके बूझ लगे के लगिन आए हैं। बता बुझाती नो। हमनी के भीतर में भी हमरे आई ही, কিন্তু हमनी से बड़ो की ओहर आई गेले से हमनी হয়তো मौका नहीं पाइला दुई एक बात बोले के लगी। बुझ पाता ना? बुझ पाती? यहाँ सबे तो आदिवासी है शायद ने, कोनो हर बेलेग तो नहीं की। নহলে हम एकदम आसामीस में, हिंदी में, कोनो कोनो भाषा में भी बोले पारे ने। सेकाड़ के सादरी में बोला थी हमरे उराव, मुंडा, उड़िया, खड़िया, लोहरा, घसी हो, ठीक है, चाहे और कोनो कोनो जितना भी हमरे आई, सब सादरी भाषा हमरे जानिला। এটা আমার কমন ল্যাঙ্গুয়েজ লাগে, ये সবে বুঝি পড়া একটা ভাষা লাগে, হয় নয়? আপনি যদি মই উড়াং है তো मैं उरांग में बोलबो হলে মুন্ডা বুঝ নি পাই, হয় নয়? उड़िया नहीं बुझ पाए, खड़िया बुझ नहीं पाए। इसलिए सादरी सबे बुझे पारे, ये एक भाषा में बोलाल जात है। तो तोहनी के जे दर्द है, जे दुख है, जे तकलीफ है, यहाँ जे ऑयल के जे गाफिलती, ऑयल के जे মানে का बोलबो हमने, ओकर भूल के कारण ने डिपार्टमेंट ऑयल में जे सब सर्विस करे ना, ऑयल के डिपार्टमेंट है, उमन कर गलती के कारण, उमन कर गाफिलती के कारण, उमन कर चलते आई हमनी को निरीह निपीड़ दिन हाजिरा करा। हमनी रकम आदमी सब डेली हाजिरा करके नी करले से মানে हमनी के चूल्हा नहीं जले, এরকম हमनी के একটা অবস্থা आहे। आहे কি না কে আহে? ওরকম আদমি के উপরে हमनी के একটু মানসিক ভাবে, শারীরিক ভাবে, পারিবারিক ভাবে और सामाजिक ভাবে हमनी के ऊपर একটু उपद्रव है, একটু प्रस्ताव, একটু दबाव आवत है। हमनी के ऊपर बहुत रकम कर अत्याचार हुआ है। होले कि नहीं होला? आई तोहनी अपन घर से, अपन घर के भेटी से, माटी से, जमीन से दूर में हाथ हो रहे। तोहनी के गोरु, छागरी, मुर्गी, तोहनी के खेती बाड़ी, तोहनी के बेटा बेटी, तोहनी के छुआ पुता आई লিনি ছিদির হয়ে যায় হহেন কি নাই? গতিকে ই বহুত দুঃখ কের বাত লাগে। গতিকে হামনিকের অকল জাতীয় সংগঠন একলা নহয়, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী, ভাষা ভাষী সব বড় বড় আদমি সব আইকে, আনকি মন্ত্রী, মিনিস্টার, এমএলএ, বিধায়ক সব মান তোহরে মানকে লাগিন লড়লাই। লড়লাই কি नहीं लड़लाई? हाँ, जरूर तोहनी के लागिन, अधिकार के लागिन। तोहरे खुद महसूस करा था, तोहरे के लागिन इतना सुंदर से हो तो तोहरे के राहेक दे है। इतना भारी संख्या में एक जगह 1200, 1500, 300, 400 एक जगह राहे की संभव ना लगे। নহয় নহয়, बात लगे नहीं। गतिके थोड़ा तो तकलीफ होत है, थोड़ा तो दुख सहायक होत है और ई एक मानव जाति के लगिन, हमर जीवन के लगिन एक माने का बोलबो, एक टर्निंग पॉइंट बोले ना, एक इको से हमनी के कुछ सीखे का, बुझ पाली? इको से कुछ हमनी के सीखे का है और ऊपर आगे ई विश्वव्यापी जे कोरोना के आतंक है, विश्वव्यापी कोरोना के आतंक, जहां নাকি हमनी कोनो दिन হয়তো मास्क के बात तक हमरे नहीं जानत रही ने। ई मास्क, 1 मीटर दूर रहबो লাগে, सोशल डिस्टेंस, व्यक्ति डिस्टेंस के मेंटेन्स करबो লাগে। हाँ, जेके हमनी बीमार ता गोटा विश्व में व्यापिया है। हमनी के भारत देश के संगे संगे आसाम ई बागजान में भी है, হয় না হয়? গতিকে ই এক একটু বেমার, ই বেমার है के जे बेमार के कोनो एखन से दावे नहीं निकले और ई बेमार के लागिन हमनी के सिर्फ दुई चारटा नीति नियम के माने का है। और उटा के थोड़ा सा हमरे बोल दो हो। और उटा है के कि हमनी के एक दूसरा से दूर रहे के है। उकार लगिन हमनी के केको अगर सर्दी, बुखार, खोखी, माथा दर्द अगर कोनो भी मिलत है, तो उकर प्रति ध्यान रखे के है और हमनी के मास्क के हमेशा परिधान करे के है, ठीक है? और सैनिटाइजर, यानी कि साबुन, सैनिटाइजर तो आजकल थोड़ा को भी मना करा था, काहे कि हुआ इसको में कुछ चीज है जहाँ की हम যদি हिया लगाबो नहीं उटा তাহলে थोड़ा इफेक्ट हो पारेला, बुझ पाली न? सेका लेकिन साबुन एकदम बेस्ट है। सैनिटाइजर একটা ছোট भी लेबै हमें 150, 200, 150, 100 रुपया दाम है, হয় নয়? কিন্তু 10 रुपया के साबुन हमने 20 दिन पूरा परिवार हमने यूज करे पारबो। गतिके साबुन के लगाए के हमेशा साफ सिकुनी रहे के लगिन ई कोरोना वायरस हमनी के बताते। संगे संगे हमरे जे आइज आर्थिक भाবে, हमरे आइज শৈক্ষিক ভাবে, আজ हमरे সামাজিক ভাবে, আজ हमरे राजनीतिक भाবে हो, आज हमने पारिवारिक भाবে हो, सामाजिक भाবে, आज हमने आदिवासी के अर्थ है कि हमरे पिछड़ल जाए लगे। आदिवासी का अर्थ दूसरा का लगे? पिछड़ा हुआ समाज, ठीक है? आदिवासी का अर्थ लगे पूर्णा निवासी। आदिवासी का अर्थ का लगे? पूर्णा निवासी, मूल निवासी। गतिके हमरे जे मूल निवासी लगी ई कर प्रमाण पत्र हमनी के सरकार दे है। आज आसाम में हमरे उकर परिचय हमरे हिया नहीं पाती। संवैधानिक अधिकार से हमने वंचित आई, बुझ पाली? हमनी के जे संवैधानिक अधिकार से हमने वंचित आई। গতিকে এইরকম কথা সবকে লেই करके हमनी के जे आदिवासी संगठन মান আহে, आदिवासी समाज के कला, कृष्टि, भाषा, संस्कृति, आदिवासी समाज के प्रति हमनी के जे अर्थ, सामाजिक, शैक्षिक और ई शारीरिक, मानसिक उन्नति कर खातिर हमनी के दायित्व दे है। हमरे आज तोहरे मन के बीच में आई के उ चीज के हमरे बोलबे करबोई कि सबसे पहले हमर छुआ पुता मन के हमनी के पढ़ाई लिखाई का है, ठीक है? हमार छुआ पुता मन के हमनी के पढ़ाना लिखाना एकदम जरूरी है। हमार छुआ पुता मन के पढ़ाई लिखाई जरूरी है। हमरे भले ही अपन घर में ही जिसने भी आई, भले ही हमने बगान में पता तोरा थी, किंतु हमार बेटा बेटी मन के पढ़ाबोई लिखाबोई, हमार बेटा बेटी मन के आगे बढ़ाबोई ने, नौकरी चौकरी हो, हाँ? बड़ो बड़ो काम, स्कूल के मास्टर, मास्टरिन मन हो, चाहे डॉक्टर, प्रोफेसर, इंजीनियर, ऐसन हमने बनाबे। इरकम बड़का बड़का सपना देखे का है हमरा के, एकदम बेसमान सपना देखा, फ्री ऑफ कॉस्ट सपना देखे के, लेकिन पैसा नहीं लगेला। टुकुन सपना नहीं देखा, एकदम बड़का ले देखा, ठीक है? इसके बाद हमरे निशा पानी से दूर रहा, बुझ पाली न? हमरे निशा पानी से दूर रहबे हमरे, ठीक है? हमनी तांबुल, पान, बीड़ी, सिगरेट, मद, भांग, कानी, गांजा, ईमान से हमनी के दूर रहना है। ये शरीर के हमनी के हानि गिरा, हानि देवेला, हानि पहुंचाएला, बुझ पाली? इसके बाद हमरे कठोर परिश्रम करेला, हमरे बहुत कष्ट और परिश्रम, त्याग और तपस्या करेला। हमर जाति जनगोष्ठी रकम क्यों ना कोनो जायत नहीं खे। हमनी इतना कष्ट करे पारिला, इतना कष्ट करे पारिला। हमनी तो ई थोड़ा थोड़ी सर्दी, बुखार, माथा दर्द, खोखी पत्ता ही नहीं पाएला, बट लगे नहीं। हाँ, जिस प्रकार से हमनी कर जाति जनगोष्ठी कर बृहत संख्याटा है, अगर हमरे सर्दी बुखी, माथा दर्द, खोखी पाबो नहीं, यहाँ कर हॉस्पिटल कर जगह नहीं। हमनी के इनको इनको हॉस्पिटल ढेर लगी हमरे के बटा बुझाती। इसीलिए हमर आदिवासी मन देखबा नहीं काम যায় না যে ফেজির খানে ওটা একটা গুড एक्सरसाइज है, बहुत बढ़िया एक शरीर के चर्चा होएला। गति के तोहरे हमरे मन के बीच में हमरे आई ही तोहरे मन के बेटा के हिसाब तोहनी के छुआ मन के समान ही हमरे। हमनी जितना भी बोलबो, शायद बहुत कमी हुई, কিন্তু जब तोहरे के बीच में आई ही, आज के दिनটা একটা सौभाग्य के दिन लगे। काल হয়তো हमरे दिनটাকে নাই भी पाइ पाइला হয় নয় কি জানি মাটি के काया भाई है ई जे निनास एक बार बांध हो जाए तो मर जाबो, হয় নয়? गति के काब के खान की होए पारेला, हमरे बोले के नहीं पारेला। इसीलिए हमरे जे भी धर्म में आई, जे भी भगवान के हमरे माना थी, उके हमरे भाल से मानबो, ठीक है? हमार विश्वास के मजबूत करबो। हाँ, हमरे के कोनो भी जात, कोनो भी धर्म में आई, कोनो भी जगह में आई, हमनी बेस से रहबो, मानवता भावे रहबो हमनी, अमानवता भावे ना होय। हमनी इंसान लगी इंसानियत के रूप धारण लेके हमनी जीबो, ठीक है? हमरे जानिला हमारा आदिवासी समाज के दर्द का है, दुख का है, का वीक पॉइंट है, का स्ट्रॉन्ग पॉइंट है, का दुर्बल है, का शक्तिशाली है, हमने के जानिला। हमार आदिवासी समाज में बहुत भाल भाल गुण है, उके जोगाई के रखब। हमार आदिवासी कर माटी बाड़ी के हमरे बिक्री नहीं करब। एकदम बंधक बाटा केरिया बिक्री तो बहुत दूर के बात, भागी पर्यंत नहीं देवाब। हमनी के निजो निजोर माटी बाड़ी है, साइड है नहीं, सबका है, भूल से भागी नहीं देवा। एकदम दूसरा जात मन के भागी, केरिया, भाड़ा, एक बिक्री बाटा, बंधक तो बहुत दूरर কথা, नहीं देवा, जोगाई के रखबा अपन बेटा बेटी मान लगे, ठीक है? आ हेटा हमने संदेश देवा थी। और कोरोना वायरस के लागिन हमनी तोहनी के मास्क देबई, मास्क देबई, कपड़ा के मास्क देबई के धोई के तोहरे यूज करे के पारबा। बाजार जबा, क्यों कोनो जगह धर्म स्थल में जबा, चर्च जबा, मंदिर जबा, कोनो जगह भी बगरा बगरा जगह में मास्क मन के परिधान करबा हो। और ये बात तके बता ली। दूसरा बात है ना, हमरे थोड़ा टा साबुन आईनी तोहरे के। साबुन तके जवा तो थोड़ा लिया ना, हमनी सार के जिम्मा देबई, साबुन आइन दी।